दुनिया के फोटो जर्नलिस्टों के फोटो तकुं एमे मोड़ फोटो तंग होम बाबा वर्ल्ड प्रेस फोटो अवार्ड के नतीजा मिमहु के सतार बन दुहो युदां कुरीरु मिहरु के वर्ल्ड प्रेस फोटो ऑफ द ईयर लिबुनी इस्राएल के अनिया अमेरिकन उमर तहम्मल करन जहेकन अंगादे फोटो यका इस्राएल फलस्तीन के गाजा दिन हमलाएगा वरबड़ जखम वे देंग एक्को वकीफावा उमर नुआहरु के महमूद अज्जूरु के पोर्ट्रेट फोटो यकन एवण लिबुनीरु ए फोटो नगाफवनी फलस्तीन निस्बवा फोटो जर्नलिस्ट समर अबू रूफ एनायकी फ्रीलांस फोटो जर्नलिस्ट एवणे दिया मी फोटो शायु कोफावनी देहा 26 वनहरुगे नवेंबर महुगे फंसविहुगा न्यूयॉर्क टाइम्स का महमूद जखमवी देहा 26 वनहरुगे मार्च महु इस्राएल गाजा दिन हमलाएगा एगे फहुं एनावनी आइलायकु गतर बदलवेफा फोटो जर्नलिस्टुस दिरियुलेनी देहा 23 वनहरुगे डिसेंबर महु फेशिगेन गतरुगा फोटो जर्नलिस्ट महमूद फेनुनी गतरुगा एनाया एंग इमारातिगा दिरियुलेनिको महमूदुगे आइलाया बद्दलको देखेवणु बय वाहक एनावनी मीडियाया हिस्सावस कोफा ಬೊಮ್ಮುಗೆ ಹಮಲಾಯ ಮಹಮೂದ್ ಜಹಂವೆ ವೆಟ್ಟುಮುಂ ಏನಾಗೆ ಮಮ್ಮಯ ಬುಣಮುಂದಿಯೈ ಏನಾ ದೂಕೊಲ್ಲಫಾ ಮಮ್ಮ ಏನಾಗೆ ಅಂಹೆಂ ಕೊಕ್ಕುಗುವಾಗೆಂ ಎ ಸರಹದ್ದು ದೂಕೊದ್ದಿಯುಮ ಎನ್ನವಸ್ ಮಮ್ಮ ಏನಾ ನಗಾಗಣೆಗೆಂ ಕಾರಕಲ್ಲಾಗೆಂ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಗೆಂದಿಯ ಮಹಮೂದುಗೆ ಮಮ್ಮ ಬುಣಫಾವಾ ಗೊತುಗಾ ಮಹಮೂದಂ ಏನಾಗೆ ದೇಯಂ ಏನಾಯ ವಕಿವೆಫಾ ವಾಕಂ ಕಶವರ ಉಮುಂ ಎಮ್ಮೆ ಫುರತಮವಸ್ ಏನಾ ಬುಣಿ ಜುಮ್ಲೆಯಕಿ ಮಮ್ಮಾಯೆ ಅಹನ್ನ ದೆಂ ಮಮ್ಮಗಾಗ ಪತ್ತಾದೆವೇನಿ ಕಿಹಿನೆಂ ಇಜ್ಜೆ ಮಹಮೂದುಗೆ ಮಿ ಫೋಟೋಯಂ ಇತುರ ನಜರ್ ಹುಟ್ಟು ಅಲ ಅಣೆ ಸವಬಕಿ ಮಿ ಫೋಟೋ ನಗಾಫಾವಣಿ ಮಹಮೂದ ಫಾಣ ಬಸಂದು ಜೀಫಾವಣಿ ಕೊಕ್ಕಮ ಫೋಟೋ ಜರ್ನಲಿಸ್ಟ್ ಸಮರ ಬುಣೆ ಎ ಬಿಹಿತೋಗೆ ಸವಬುಂ ಏನಾಗೆ ಗ್ಯಾಗೆ ಹಿರವುಂತಂ ಇತುರುವ ಮುಂದಿಯ ನಮಸ್ ಏಕಂ ಏನಾ ತಹಮ್ಮಲ್ ಕುರ ಮುಂದಿಯೈ ವರಬ್ಬಸ್ ಕೆತ್ತೆರಿ ಕಮಾಯಕು ಮಹಮೂದ್ ಏನಾಗೆ ಮಮ್ಮಗೆ ಗಾತು ಗ್ಯಾ ಕಹಾಲ ದಿನುವ ಬುಣನಿ ವರಬ್ ಬೊಡ ಕೆನ್ನು ಕುರವೆ ದಂಡಿಗೊಳತು ಹೋಗ ಏಕನಿ ಕಮಂ ಏನಾಗೆ ಮಮ್ಮ ಬುಣೆ ಸೌಬಕಿ ಏನಾಗೆ ಮಮ್ಮ ಉಳೆಂಜೆಹೆಲೆ ಬುರಕಮುಂ ಮಹಮೂದ್ ಏಕಮ ಮಾ ಬೊಡ ವಿಸ್ನನಿ ಕಮಂ ಏನಾಗೆ ಮಮ್ಮ ಬುಣೆ मी अडुगदक वाहकदक्क मडुमातिरि फोटोय मी एम्मे फिरिहें कुज्जगे वाहके नमस जीलुतक असरु पुराणे फुला हंगुरामेगे वाहक वर्ल्ड प्रेस फोटोगे एग्जीक्यूटिव डायरेक्टर जुमाना एल्जेन पूरी बुनफावे वर्ल्ड प्रेस फोटो ऑफ द ईयर महमूद हिमेने फोटोय लिबुमा गुलिගෙන් एनाया मिहार वणी मीडियागे समाल पंदिबिफ मीडिया रिपोर्ट त बुनागोतु महमूद मिहार फोन गेम कुळेन दस्को लियन दस्को फैन दोरुतन हुळुवन दस्कुरमुन आनमवेस अदिवेस केउमा हेदुन एळुन फद दुवहुन दुवा कुरा गिन हरकतहक खास एही तेरि कमेन एना बेनुवे महमूदुगे उम्मीदकी मस्नूई देयन एनाया लिबि एहेन कुदिन फदा दिरिउले वेन गोते वुं